ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज के हरे ब्लॉग वीडियो। अब मैं ह जात हव मामा गांव अम्मा के संग घूमे। त संगवारी हो, वीडियो में बने रहा अउ मैं ह बतात जहाँ आगे कइसे कइसे होथे अउ मैं का का करथव, त वीडियो में बने रहा। तेकर दाई लेके तोर कसम, फैशन म बेचा गे, तोर फैशन म बेचा गे। फाइनली गाइस, मम्मी और मैं निकल चुके हैं। मम्मी, मस्त दिखत हस ओ। ये तेरा मुखड़ा ही मुझको भाता है, देख के तुझे। संगवारी हो, जैसे कि देख सकत हो आप मन कि बहुत जोरों के बारिश होत हे अउ बीच म वीडियो ल ओकरे बर नहीं ले पाए। बहुत जोरों के बारिश होत हे, पूरा गीला हो गए हूँ मैं ह। रुका, मैं आप मन ल दिखात हूँ। केरा के दर्जन कइसे भैया? कति वाला 50 वाला हे गा? दे हे। अउ दे हे। कइसे लगात हो? कतका कहत हे? ज्यादा महंगा नहीं कहत हो। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी। अरे हो, अभी मामा के घर म काम चलत हे। जब तक काम चलत हे, तब तक मैं आप मन ला एक ठा गांव हे पनारी, वहाँ के जंगल ला घुमा के आत हूँ। तो वीडियो में बने रहा। चला वीडियो में आगे बढ़थन। छैया चल छैया, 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 चल छैया, छैया, छैया। संगवारी हो, 2 घंटा के कड़ा मेहनत के बाद मैं ह पहुंच गया हूँ पनारी गांव। अउ आप मन देख सकत हा पनारी गांव के स्कूल, जो ह जंगल के बीचों बीच हे। त चला संगवारी हो, वीडियो में आगे बढ़थन। संगवारी हो, जंगल से घिरे हुए ये गांव म केवल 10 से 15 घर हे, एक स्कूल हे, जो ह केवल कक्षा 5वीं तक ही हे। ये बात तो होगे संगवारी हो गांव के। चला अब मैं आप मन ला जंगल के अंदर जाके कुछ कुछ बतात हूँ। संगवारी हो, शाम के समय जंगल के भीतर जाना जोखिम भरा हो सकत हे, फिर भी भाई और मैं जंगल के अंदर जाए के बारे में सोचेन। जंगल के भीतर जात जात भाई हर रास्ता म बताइस कि यहाँ एक ऐसे मंदिर भी हे, जेला दार्शनिक स्थल के रूप म माना जा सकत हे। तब फिर का संगवारी हो, मैं ह बढ़ाए अपन कदम और देखे के लिए चल पड़े। फाइनली गाइस, 25 से 30 मिनट चले के बाद मैं ह वो जगह म पहुंच गए। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला। हे गाइस, सो वीडियो के यहाँ तक आने में, बनाने में बहुत समय लगा। करीबन 6, 6:30 बजे थे, ओकर बाद वीडियो के क्वालिटी अच्छा से आत नहीं है। और ये इस जंगल का सबसे बेहतरीन जगह है। इसको चढ़ने में मुझे लगभग 3 से 4 घंटे लगे हैं, तब जाके मैं यहाँ पे पहुँच पाया हूँ और आपके लिए ये वीडियो बना पा रहा हूँ। तो संगवारी हो, वीडियो को यहाँ बंद करते हैं और इसको बनाने में बहुत ज़्यादा टाइम हो गया। तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और वीडियो अच्छा लगे तो हर जगह शेयर कर दीजिए।